tinik mako mana sanen ba ena robok thulaini খাকসাও মিডিয়া বন্ধুরনো তিনি চুংরো পাহাড়পুর বিসিনি ইংগে চুংরো আসক লেমন কারণ দङ आंनि गोसोखाङाव दङ बे पाहाड़पुर बिसिनि चेयारमेन जोंनि मामा जे आंनि लगे दङ पाहाड़पुर बिसिनि नायखौ दंनाय जोंनि तिप्रामाव थानाय सिनियर लिडार राजां पासक दङ जोंनि सिनियर लिडार जत पाहाड़पुर बिसिनि जुबकग्र इयुथ जों दिनै आसले मखे बसे जों 2 दिन सिगां पाहाड़पुर बिसियाव तिप्रामाव थाया गाये बिजेपियाव थांनाय 2 থেকে 3000 ভোটার থানায় নিয়ে যে তিনি ত্রিপুরানি ব্রহ্মা ডাক্তার মানিক সাহা বিজেপিনি সিএম মানে যতন সিএম এবং তিনি রব প্রোগ্রাম খেপায়া পয়লা বিজেপি সং রজাগাও প্রোগ্রাম খেপমান বান্দাব নবীন রায় হাই সেকেন্ডারি স্কুল মাঠ গ্রাউন্ড খেমা নাইম ব্রু আবনো কাবার খেমিয়ান কারণ আবনো চেঞ্জ খেয়ে করজরাম জেবি স্কুল যে মাঠ গ্রাউন্ড স্টে আরো জাগাদ্রাম থাঙে মাখে आं बनसखौ सानजौ তিনি পাহাড়পুর যে 200 ফ্যামিলি 203 ফ্যামিলি 700 ভোটার যে বিজেপি এ জয়েন খেয়া হিয়ে যে কৌসামো যে 12টা বাজি বা কফি সায়ে দুনো দমকাইমো বা ব্রুনো স্ক্রিমো আবদিমা आं हास्टेनि लुग्रनो बनो दादा सिदा तुनि जों स्राय स्रायके साखलाइन जौआव मात्र रो तिप्रामो थानाय थांहा दारनजरिया बिनि तो कारिटा हाया कारिटा लस आबनि कारण बुनो पार्टी निबु डिचार्ज खेमो बिनि थांहा बिनि थियो 3 भोटार एर परे फाइफा कृपा जरिया बुंतो अलरेडी सीपीएन नि बुं 3 भोटार तैया तिनि बीजेपी जॉइन दियो ते केहा तंगो अब दन्तिरं खचेन्द्रनि फैमिली आरो जागा मात्र 3 भोटार आरो जागाते केहा तंगो सिरेन्द्र बिनथिया 4 भोटार टोटल सांहा सीपेन तिप्रामथा लासिया 12 भोटार तिनियो बीजेपी जॉइन रिहा बनब्रांक माइ साफिया 203 फैमिली 700 भोटार आकाश पाताल थांनाले पाहाड़पुर आसुक्लाया महाराष्ट्रनि जे आइडियोलॉजी महाराष्ट्र लगेरि दङ सिनि जुबग्र थिनांफो सिनि जुबग्र महाराष्ट्र लगेरि नाय तिनि रो जागा फाइमले एकजन मानिक साहा डॉक्टर मानिक साहा त्रिपुरानि मुख्यमंत्री फेमस है तिमति जागानि ब्रु फाय रव 41 एमपी नगरनि महारानी चेलागान एरपरे गंडासरा एरपरे सिलासरी मनुबंकल रव फायो तिनि रो जागा फाइसे पाहाड़पुर मास प्लुंगया आगामी 5 तारिख 11टा बिसिनतिया अमरपुर डबल के चुं रो जागा प्लुंगा एरपरे 9 तारिख एप्रिल करबुगो नतुन बाजार मालबासानिया महाराष्ट्रनि नेतृत्वे महाराष्ट्र स्वयं तंनाय বিরাট ধরনিকে একটা গ্যালারি নাই নতুন বাজার মালবাসাও আগামী দিন তিপ্রামত জয় যুক্ত নাই চিনি যুবর দङ যুবর উপর চিনি বিশ্বাস যুবর চিনি সামুদাঙ্গি দङ দফানি বয়া হামবাই